रावल रोई, रे मेरे सुण गोपी चंद वीर। रे कैसी मुसीबत आगी मेरे भाई। हे रे क्यों ये तो राज छोड़ के रे मेरे वीरा हुआ रे फकीर। हे रे क्यों राज छोड़ के ओ मेरे भैया हुआ रे फकीर। ओ रे कोली भरे चंदे रावल कहते हैं कि एक बहन के लिए भाई बहुत अहम होता है। इस बात का दर्द वो ही जान सकती है जिसके भाई ना हो। आज गोपीचंद अपने भाई की कौली तो भर ली, our new बोलने लगी, मेरे भाई, रे कौन सी मुसीबत आगी तन्नै जोग ले लिया? अरे मैं भी तेरी बहन लगती हूँ, मुझसे भी तो बता सकता था अपने दिल की बात। पहली कली में क्या समझाती है, सुनिए। आदरणीय श्री श्रवण कुमार जी 100 रुपए और आदरणीय श्री चंद्रपाल जी, उनकी तरफ से 100 रुपए का पुरस्कार आया है। ये 200 रुपए का पुरस्कार इस रागनी पे खुश होकर के आया है। भाई, रागनी अच्छी लग रही है और समझ में आ रही है तो एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। क्या लिखा रागनी के बारे में? के भाभी ने बोली रे मारी, हुआ जोगी बुरा रहमान के, हो हुआ जोगी बुरा रहमान के। और न्यू ना रे सोची, न्यू ना रे सोची तैने रे भाई, म्हारे बट्टा लगे रे शाने के, ओ म्हारे बट्टा लगे रे शाने के। ओ रे जुलम करे तन्ने आप जान के, म्हारी थोड़ी चला रे तकदीर, राज छोड़ के, ओ भैया हुआ रे फकीर, क्यों राज छोड़ के, ओ भैया हुआ रे फकीर। बहुत ही परम आदरणीय श्री विक्रम सेक्रेटरी साहब, उनकी तरफ से भी 100 रुपए का पुरस्कार आया है। पांच लाइन इस रागनी की, कही है और लाइन के माध्यम से बताया। सज्जनो, कोली भर ली अपने भाई गोपीचंद की, कोली भर ली our new कहण लगी के बाबा जी, के तम तो मांग मांग के पेट भरो हो। अरे मांग मांग के पेट भरो, तम मांग मांग के पेट भरो, थारा ठीक गुजारा हो सै। अरे के बेरा थने बहन ने भाई कितना प्यारा हो सै। अरे लोगो, छाती उमड़ आती है, हृदय डोल जाता है, आसमान डोल गया लोगो, जब ये कहा कि तेरा भाई बाबा बन गया। अपने भाई गोपीचंद की कोली भर ली, रोने लग जाती है। इस रागनी पे खुश होकर के आदरणीय श्री लाल सिंह जी, जो कि बड़े अच्छे रागनियों को सुनने के शौकीन हैं, उनकी तरफ से 100 रुपए का पुरस्कार आया है। धन्यवाद करता हूं, बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली हो जाए। ये छोटे बच्चे, ये भी चंद्रहास, कितना बढ़िया नाम है। इनकी तरफ से भी 50 रुपए का पुरस्कार आया है। परमात्मा इनकी लंबी आयु दे। एक बार जोरदार ताली मार दे, जोरदार ताली। क्या लिखा? एक शादी करने के बाद एक औरत का जो पीहर होता है ना, वो या तो माँ या बाप से होता है या फिर भाई या भाभी से होता है। न्यू बोली, रे मेरे भाई, तू अच्छे से जानता है कि हमारे सर के ऊपर बाप का तो साया है नहीं, इकलौता तू मेरो भाई है। और आज तूने भी जोग ले लिया है। किसके दरवाजे पे जाऊंगी, किससे अपने मन तन की बतलाऊंगी, किसे अपने दिल का हाल सुनाऊंगी मेरे भाई। दूसरी कली में क्या कहती है? कैसे? और किस पे छोड़ी धन और माया, तन्ने किस पे छोड़ी राजधानी, ओ तन्ने किस पे छोड़ी राजधानी। और किस पे छोड़ी, किस पे छोड़ी माँ दुखियारी, तन्ने किस पे असोला रानी। ओ तन्ने किस पे असोला रानी। रे सब तरियां से कर गया हानि। ओ म्हारी ताण बंधावे धीर, क्यों राह छोड़ के ओ मेरे भैया हुआ रे फकीर, क्यों राह छोड़ के मेरे भैया हुआ रे फकीर। न्यू बोला गोपीचंद कि बहन चंद्रावल, मेरा ये भगवा बाणा देख रही है और मुझे पता है कि तुझे दुख भी बहुत हो रहा होगा, लेकिन मेरी इसमें कोई गलती नहीं है बहन। तो न्यू बोली कि मैं भी जानू हूं कि कोई ना कोई गहरी बात तो जरूर है मेरे भाई, ऐसी कोई ना कोई तो बात तेरे दिल के अंदर है जो तूने सब कुछ छोड़कर जोग ले लिया। तीसरी कली में और क्या समझाती है, सुनिएगा। और बालकपण में लब के ये गोती नाती, ओ मतलब के गोती नाती। ओ रे तेरे बिना ना कोई हिमाती, सर कौन उढ़ा चीर, क्यों राज छोड़ के ओ मेरे भैया हुआ रे फकीर, क्यों राज छोड़ के ओ मेरे भैया हुआ रे फकीर। गोपीचंद कहने लगा कि बहन, तू सुनना चाहती है कि मैंने जोग क्यों लिया है, जानना चाहती है? कि हाँ मेरे भाई, जानना चाहती हूँ। तो न्यू बोला, तो सुन ले मेरी बहन चंद्रावल, हाँ मैंने जोग ले लिया है, लेकिन जोग अपनी मर्जी से नहीं लिया है, बल्कि जो हमारी माँ मैनावंती है, उसके कहने पर मैंने आज ये जोग लिया है। और तेरे दरवाजे पर अपनी बहन चंद्रावल, मैं अपने गुरु के आदेश से आया हूँ, ना कि अपनी मर्जी से आया हूँ। अगर भिक्षा देनी है तो भिक्षा दे दे, ना तो मेरा क्या है, मैं तो न्यू ही चला जाऊंगा। चौथी कली में गोपीचंद समझाता है, क्या कहता है, कैसे? सुनिएगा। हाँ, हाँ। और राम कला कह गोपी रे चंद को, चढ़ा रंग भगवे बाणे का, ओ चढ़ा रंग भगवे बाणे का। और लखी रे राम कहे बालकपण से, मने शौक लग्या गाणे।